ज्ञानदेव सियावर रामचंद्र भगवान की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। माँ तपेश्वरी रामराव महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। बाल ब्रह्मचारी योगानंद महाराज की जय। गोरख महाराज की जय। जळ लायो जमुनारो, माळा लायो फुलवारो। जळ लायो जमुनारो, माळा लायो फुलवारो, तारो पूजन करा गणराज रे। वा, वा। अशा प्रकारे आजेरो कार्यक्रम। हाव। आपल्याला सेनज मालम छ। हावनी, बापूजी जन्म उत्सव। अशा प्रकारे आजेरो कार्यक्रम लिए मायच। हाव। करतानी पेलो प्रथम ओ गणरायान वंदन कीदे। हाव। जळ लायो जमुनारो, माळा लायो फुलवारो। वा। थारो पूजन कराया गणराज रे, गणराया राखो मारी लाज। अशा प्रकारे पेलो प्रथम ओ गणरायान वंदन कीदे। वा, वा। असं गबरी गणेशा लागी तारी आशा, जल्दी आजो तू जगदीशा। वा। तारो दिवानो पामर दास आये तारे द्वार। वा। अशा प्रकारे पुन्हा एकदा साधू संत केमेच। वा। बगीचा मा मारा रो, रो, रो। अशा प्रकारे साधू संत आपले भारत भूमी पर जन्मेन आये। वा। आपले गोर समाज सारू देह जिजान चले गे। वा। कुछ बगीचा मा मारा रो आरोळी, ओरो नाम सावत्या माळी। वा, वा। असे प्रकारे संत आपले उपकार करन चले गे। पच भर भर मोठ ढलारो, मुखी नाम हो पांडुरंगेरो। वा रे वा। भक्ती म धुंद गोविंदेरो छंद, ब्रह्मानंदी वजारो टाळी। शाबास। असे प्रकारती बगीचा मा पपोई ना केला। जसे उभे राधिका गोपाळा। करतानी भर रोज पाणी। काई भक्तीरी लगतानी भोळी, बोलो नाम। ए बगीचा मा मारा रो। पण भक्त वसो लागच। पच असे प्रकारती भगवानेर भक्तीर गोडी, भाजीरी बांधरच जुडी, विठ्ठल रुखमाई, वा, घाई घाई, पच पितांबरेरी बांधरो झोळी, ओरो नाम सावत्या माळी। वा, वा। असे प्रकारती सावळ्यारो भाव निराळो, सत भक्तीरो लगायो मेळो, वा। पांडुरंगी भाव भूल गोच देव, वतारो सुरत सावळी। असे प्रकारती भगवान भक्तेरो काम करच। पच प्रल्हाद दास भगतेरो, विठ्ठलेरो महिमा गारो, रे तो भोळो भाव लेलो रे, लेलो देवी ठार। भगतेर करता भई, ओरो नाम सावत्या माळी। असे प्रकारती बगीचाम मारो वारुळी, ओरो नाम सावत्या माळी। वा, वा। असे प्रकारती पृथ्वीतले पर, हो, आपले समाजेम असे संत अवतार लेन आये बाबा। वा। जिस लोक चांदा सूर्या जिस लोक आज अमर नाम अमर छ। वा। करता असे संत जन्मेन आये आपले समाजेम। हा। एक जाग के मिळेच? साधु संत बडे निर्मळ। जसो पावन गंगारो जळ। वा, वा। जसो पावन गंगारो जळ। साधु संत बडे निर्मळ। शंभो जसो पावन गंगारो जळ। पावन गंगारो जळ। राम नाम सदा मुखे। गळे माई तुळसीरी माळा। पावन गंगारो जळ। अरे। पावन गंगारो जळ। साधु संत बडे निर्मळ। वा, वा। जसो पावन गंगारो जळ। जसो पावन गंगारो जळ। प्रभो कोई जन नेरो सुकाळ, जन भुकेती तळमळ। बोल भाई। सदा मुखी गोविंद गोपाळ। जसो पावन गंगारो जळ। जसो पावन गंगारो जळ। असे प्रकारती साधु संत बडे निर्मळ, वा। जसो पावन गंगारो जळ। वा। असे प्रकारती बाबा, पच टाळ बिना सोबच हातेम, वा। राम नामच सदा मुखेम, वा। गळे माई तुळसीरी माळ। हो। असे पवित्र साधु संत आपले समाजेम जन्मेन आये छ। पच कोई जन आनेरो सुकाळ, कोई भुकेती तळमळ, सदा मुखी गोविंद गोपाळ। वा। असे प्रकारती आने धनेरो छेनी र तोटो। वा भाई वा, भाई वा। ए डोंगे भर एक लंगोटो। अरे वा रे। भीक मागेन फुटो नारळ। जसो पावन गंगारो जळ। साधु संत बडे निर्मळ। वारे, वारे। बोल, बोल। असे प्रकारती साधु संत आपणे समाजेमा अवतार लिदे बाबा। हाव। करताणी धरतीरो वछाणो सोयेन, आकाशेरी चादर वडेन, शाबास। पछ पाणी पियेन फुटो नारळ। वाह, वाह। असे प्रकारती पछ केरो प्रल्हाद वळखो वोन, दया समा छ जेरे कन। शाबास। ओरे कन सावळ गोपाळ। वाह, वाह। असे प्रकारती शेवटी एक भजन बोलते, आपलं कार्य समाप्त करा। दिसे श्याम सुंदर।